अरे यार सिंधी तुम खुद देख लो, हम सब भाई भाई हैं, लेकिन कराची के हालात तुम खुद देख लो, हमें अपने हुकूक नहीं मिल रहे, कराची की आवाम जलील व ख्वार हो रही है। इन हालात में अगर हम कराची को सूबा बनाने की मांग करते हैं तो तुम लोगों को मिर्ची क्यों लग जाती है? वाह रे वाह, ए चुप कर, छूंजड़ मरवा में जो समड़ वे अद जी वञी किरसे। सूबा खपे मुड़ुस को, जेकी सूबे हिन उन्हें को बना जोड़िया वे, बाकी नवां सूबा ठा तुसां वल ऐश करे सो। सिंधी इसका बटन तुमने ऑन किया है। अदा ॻाल्हि ॿुध, इन में ख़ुशि थियण जी का बि ॻाल्हि कोन्हे। जंहिंखे बि कराची में मशहूरु थियणो हूंदो आहे, उहो सूबे जा राग ॻाए तव्हांखे बेवकूफ़ बणाए पंहिंजो कमु कढी वेंदो आहे। जहिड़ी तरह असां मां कमु कढण लाइ भुटे जो क़र्ज़ चाढ़ियो वेंदो आहे, ओहिड़ी तरह तव्हांखे सूबे जो लालीपाप ॾिनो वेंदो आहे। अदा हीअ ॻाल्हि तव्हां बि ज़हन में रखो त जेका क़ौम संबोसे सां गॾु चटणी न मिलण ते पूरो शहर बंदि कराए सघे थी, उहा क़ौम जॾहिं नक्शे में कराची खे न ॾिसंदी त तव्हांजा कहिड़ा हाल कंदी। सियासत खे सम्झो, हरू भरू सियासी बयाननि खे सच सम्झी झुमरियूं न हणो, नफ़रतूं न फैलायो। सिंध हिकु आहे, हमेशह रहंदी। बाक़ी जे तव्हां में दम आहे त कराची खे सूबो ठाहे ॾेखारियो, लाड़काणो सखर तव्हांखे तोहफ़े में ॾेई छॾींदासीं। बेटा ये तो वक्त ही बताएगा कि हम में दम है या नहीं, बाकी हमें जिस एहसास महरूमी में रखा जा रहा है ये तो हमें कतई मंजूर नहीं। शर्म त तव्हांखे बि कोन्हे जो अहसान विसारे चैलेंज कयो था, एहसास महरूमी जी ॻाल्हि कयो था न, त इहो जवाब पेश करण खां पहिरीं अंदरूनी सिंध जा हालात बि हिकु दफ़ो ॾिसी वठो। असांजा रोड, रस्ता, स्कूल, अस्पतालूं, बिजली जी सूरत हाल ऐं बेरोज़गारी खे कराची जे रोडनि, रस्तनि, स्कूलनि ऐं अस्पतालनि सां भेंट करे ॾिसो ऐं पोइ पाण अमीन थी फ़ैसिलो कयो त एहसास महरूमी तव्हां वटि आहे या असां वटि आहे। असीं सभु जन्नत में रहिया पिया आहियूं, बाक़ी अमीन महरूम थी विया। ॾुख, तकलीफ़ूं, ज़ुल्म, ॾाढ, इहो सभु कुझु अञा तव्हां ॾिठो किथे आहे? अञा वॾेरनि जूं नाइंसाफ़ियूं तव्हां नाहिनि ॾिठियूं, जिरगनि जा फ़ैसिला तव्हां नाहिनि ॾिठा, अञा त निजी जेलनि में बि क़ैद नाहियो थिया, अञा बुख बेरोज़गारी में बदहाल नाहियो थिया ऐं न ई अव्हां जे बचनि बुख जे करे पंहिंजो दम ॾिनो आहे। अचो असां वारे पासे, हिकिड़ो साल रही ॾेखारियो, जे रणियूं करे वापसि इंडिया न भॻा त असांखे चइजो। अदा ए मकड़ हिन वॾे हरामी, आप दाबे त ॾींदे पिया पर तूं ॿुधा, मुहाजिर सूबा ठाहे वेसनि या न? अदा इन्हनि में जेकॾहिं एतिरो दम हुजे हा न त कराची सूबो तॾहिं थी वञे हा जॾहिं अल्ताफ़ भाई चवंदो हो त मुंहिंजे इशारे सां कराची जी तक़दीर हले थी। उहा तक़दीर कराची में हड़तालूं त कराईंदी हुई, बेगुनाह माण्हू त मराईंदी हुई, ब्लैकमेलिंग कंदी हुई, टारगेट किलिंग कराईंदी हुई, पर पोइ बि सूबे ठाहिण वारी अहलियत खां परे हुई। MQM में नओं साह वफ़ाक़ फूकियो आहे। कराची खे पंहिंजो करण लाइ MQM खे सूबे जी लालच ॾियनि था, ॿिए तरफ़ किराए वारी उर्दू मीडिया खे किराए ते कमु कराइनि था, जेका सॼो ॾींहुं ही बकवास कंदी रहंदी आहे त कराची तबाह थी वियो। इन्हनि खे लाहौर, पेरिस ऐं पिशावर, न्यूयॉर्क ॾिसण में अचे थो। सिंध में गुरबत जी शरह त ॿुधाइनि था, पर पंजाब जी बेरोज़गारी खां वाक़िफ़ नाहिनि। जे वाकई सिंध एतिरे क़दुरु तबाह आहे त पोइ ख़ैबर पख्तून जा माण्हू हिते छा डांस करण अचनि था? जेकॾहिं सिंध में हर इदारो करप्ट ऐं तबाह आहे त पोइ पंजाब जा माण्हू हिते जा डोमिसाइल ठाराइनि छो था? हा बाबी जी, इहो बि ॿुधा न, क्यों ठवेंदे? अदा छो त तो जहिड़ा गॾे, जिन खे स्कूल वञी तइलीम हासिल करण खां बरो खयो वञे, सॼो ॾींहुं होटलनि ते या भॻल मोरी ते वेही बस अचण वञण वारे खे ताड़ियो वेठा हूंदा आहिनि। खिल मज़ाकूं, भोग चर्चनि में सॼो ॾींहुं गुज़ारनि था। घर में वॾा ग़ैरती मुड़ुस थी ज़ालनि ते ईअं रोब कंदा आहिनि जहिड़ा अर्तुरुल जा जांबाज़ हुजनि। साॻिया उहे माण्हू वॾेरे जी औताक ते कंहिं कुंड में कुकड़ थिया वेठा हूंदा आहिनि। शापर ईअं वटींदा आहिनि ॼण दुनिया इन्हनि बदिलाई हुजे। अहिड़नि माण्हुनि जो ब्लड प्रेशर अक्सर ग़रीबनि खे ॾिसी हाई थी वेंदो आहे, पर जॾहिं अमीर ते नज़र पवंदी आहे त ईअं सिधा थी वेंदा आहिनि जहिड़ो अटेंशन में फ़ौजी बीठो आहे। अदा हाणे वक़्तु नाहे, असांखे सोचणो पवंदो, कुझु करिणो पवंदो। हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखो त जेकॾहिं असां में इख़्तिलाफ़ हूंदा त पंजाब दुश्मन हूंदा, क़ौमी शऊर न हूंदो त रोज़ नओं वार थींदो। तारीख़ में सभ खां वॾी ग़लती असांजी इहा हुई त जॾहिं हिंदू सिंध मां लॾ पलाण करे रहिया हुआ, असां उन्हनि खे रोकियो त कोन, बल्कि असांजे वॾेरनि उन्हनि जी मिल्कियतनि ते कब्ज़ो करण लाइ उन्हनि जे मथां हमला कराया। उहो दौर सिंध जी मुआशियात जो टर्निंग पॉइंट हो, जंहिंखे असां कोन सम्झो। ॿी वॾी ग़लती 71 में थी, जॾहिं मशरक़ी पाकिस्तान टुटो ऐं रियासत कमज़ोर थी वई। उन वक़्तु पूरी दुनिया जी नज़र असांजे मथां हुई। जेकॾहिं उन वक़्तु असां मुतहिद थी हिकु आवाज़ बणिजी उथूं हा त पंहिंजे पसंदि जा मुतालबा मञराए वठूं हा, पर तॾहिं बि असां कोन सम्झो। 80 वारे ॾहाके खां पोइ रियासत ॿीहर मज़बूत थियण लॻी ऐं असीं कमज़ोर थियण लॻासीं। 90 खां पोइ तइलीमी शऊर वधियो, नए दौर जो आगाज़ थियो, पर असां उनखे बि कोन सम्झो। क़बीलाई झेड़नि में एतिरा त मसरूफ़ थी वियासीं जो असांखे इहा ख़बर ई कान पई त असांजे शहरनि खे असां लाइ नोगो एरिया बणायो पियो वञे। केतिरा ई बेगुनाह सिंधी सरेआम क़तल थिया, नियाणियुनि जे इज़तनि सां फुटबॉल खेॾी वई। जॾहिं बर्दाश्त जी हद ख़तमु थी त असां बि नारा हणी हथियार खयां। कुझु वक़्त खां पोइ उन्हनि दहशतगर्दनि खे पंहिंजी औकात यादि ॾियारीसीं। उन ऑपरेशन खां पोइ हालात कुझु हद ताईं तब्दील थिया। सिंधी आबादी जो कुझु हिसो ॿीहर शहरनि में आबाद थियण लॻो। تعليم تي ڌيان ڏنو ويو. ان سان گڏوگڏ جيڪي ڳوٺ شهرن جي ويجهو هئا، انهن ڳوٺن ۾ به تعليم جو شعور عام ٿيڻ لڳو. پر بدقسمتي سان اسان جاگيرداري نظام کي ختم نه ڪري سگهياسين، جنهن جي ڪري اندروني سنڌ جي اڪثر ڳوٺن ۾ تعليم جو نظام اڄ ڏينهن تائين سڌري نه سگهيو. بدلي ۾ اهڙا اهڙا عمل سرانجام ڏنا ويا، جنهن ۾ سياست کي عقيدن سان ڳنڍيو ويو. پيري مريدي کي هٿي ڏني وئي، مرشدن کي ميدان تي آڻي سيٽون ڏنيون ويون. بس پوء سوچڻ گناهه ۽ سوال ڪرڻ ڏوهه ٿي ويو. مرشد جي پيرن ۾ نجات هئي، ان ڪري سوال ڪرڻ بغاوت هئي. اسان جي سوچ کي محدود ڪيو ويو. بنيادي حقن جي گهر، قومي شعور اسان لاء ڪتابن جون ڪهاڻيون بڻجي ويا. پوري قوم ذاتن ۽ قبيلن ۾ تقسيم ٿي وئي. قوم تقسيم ٿي ته ظالم اٿيا، ظلم پنهنجو اثر ڏيکاريو. ڌارين تي ته ميار اجائي هئي، پر پنهنجن به وسان ڪونه گهٽايو. اسان غيرت جي نالي تي پنهنجن کي پئي ماريو. ٻئي طرف ڌارين کي آباد ڪرڻ جو سلسلو شروع ٿي ويو، جنهن وڏن شهرن ۾ اسان کي اقليت ۾ تبديل ڪري ڇڏيو. قومي شعور نه رهيو ته وسيلن تي ڌاڙا لڳا. اسان کي تڏهن خبر پئي، جڏهن ڪم ئي لهي ويا. جيڪا ڪسر رهجي وئي هئي، اها اسان وارن همراهن پوري ڪري ڇڏي. هي آهي اسان جي 73 سالن جو مختصر سفر، جنهن ۾ قوم هر ان ناانصافي کي برداشت ڪيو آ، جنهن جو علم ئي عمل کان بعد ۾ پيو آ. پر هڪڙي ڳالهه هر دور ۾ واضح رهي آ، سنڌ جي تقسيم نه ڪڏهن قبول ڪئي ۽ نه ئي هاڻ قبولي آ. پر ابا انهن جا وات بند ڪرڻ ڪاڻ ڪجهه ته ڪرڻا پوسي نه، يا بس گهر ڪان به ٻڌي ٻيٺي هون. ادا وات انهن جو آ، توهان بند ڪين ٿا ڪري سگهو. هو جيڪو چون ٿا چوڻ ڏيو، صرف چوڻ سان ڪجهه ڪونه ٿيندو. پر انهن کي ايترو احساس ضرور ڏياريو ته ڪراچي صوبو ٺاهڻ سنڌ ۾ ناممڪن آ. ها باقي واپس انڊيا وڃي اتي نئون صوبو ٺاهي ان جو نالو ڪراچي رکي ڇڏيو، اسان جي اجازت آ. پر ادا هڪڙي ڳالهه آهي ته هن وقت اسان کي پنهنجي پاڻ کي مضبوط ڪرڻو آ. ڪوشش ڪيو ته سنڌ جي هر شهر تي پنهنجو ڪنٽرول ڪيو. جيڪي به پئسي وارا سنڌي آهن سڀ ڪراچي ۽ وڏن شهرن ۾ انويسٽ ڪيو. ننڍا وڏا ڪاروبار کولي انهن ۾ صرف سنڌي ڀرتي ڪيو. سياستدانن مان اميد ناهي. پر پوء به جيڪڏهن ٿوري غيرت بچي اٿن ته اندروني سنڌ مان پڙهيل لکيل نوجوانن کي ڪراچي ۾ نوڪريون ڏئي اتي ٻيهر اڪثريت بحال ڪرڻ ۾ پنهنجو ڪردار ادا ڪن. ڪراچي ۾ رهندڙ سڀ سنڌي هڪ ٿي وڃو، ڏک سک ۾ هڪ ٻئي جي مدد ڪيو، وڌ کان وڌ سنڌي ماڻهن کي ترجيح ڏيو جئين ڪراچي ۾ سنڌين جي تعداد تيزي سان وڌي سگهي ڇو ته الله نه ڪري پر جيڪڏهن اسلام آباد مان صوبي جو نوٽيفڪيشن اچي ويو ته پوء ادا سنڀالڻ ڏکيو ٿي پوندو. همراهه ته چون ٿا ته هيئن ڪنداسين هون ڪنداسين. پر جائزو وٺڻ کان پوء خبر پوي ٿي ته انهن جي مڙسي هيٺ اسان ڇا ڇا وڃايو آ، ڪنهن جو آسرو نه ڪيو، پنهنجي مڙسي ڪيو، سنڌ جي هر اداري تي ڪنٽرول ڪرڻ جي ڪوشش ڪيو، جيئن وفاق پاران جڏهن به سنڌ تي ناانصافي ٿئي، اسين بائيڪاٽ ڪري سنڌ جي هر اداري کي بند ڪري سگهون ۽ وفاق کي اهو احساس ڏياري سگهون ته هاڻ ناانصافي برداشت نه ڪبي. صرف ٽي ڏينهن سنڌ کي پنجاب کان مڪمل الڳ رکو. پوء وفاق جون رڙيون ٻڌو. اهو سڀ ڪجهه ڪرڻ لاء اسان کي محنت ڪرڻي پوندي، تعليم حاصل ڪرڻي پوندي، هڪ ٻئي جو ساٿ ڏيڻو پوندو. نئون دور آ، نئين سوچ کپي، جديد علم کپي، جنهن جي لاٽ سان سماج ۾ روشني ٿئي، هڪ ڪامياب سفر جو آغاز ٿئي. ذات پياري آ، هئڻ به کپي، پر قوم اڃا ٻي شيء آ. هي حقيقت آهي ته اسان جو سفر اونداهه ۾ آ، پر جيڪڏهن گڏ قافلو آ ته سفر به آسان آ. بدقسمتي سان اسان وٽ ڪا به اهڙي تنظيم ڪونهي جيڪا جديد طرز تي قوم کي اٿاري اهڙو ماحول پيدا ڪري جنهن ۾ ذهنيت علم تي مائل ٿي وڃي ۽ قوم محنت کي ترجيح ڏي. اسان وٽ هڪڙو ئي رستو آ، متحد ٿي وڃو، پنهنجي شعور کي بيدار ڪيو، عقل کان ڪم وٺو، دماغ جو استعمال ڪيو، علم حاصل ڪيو، پنهنجي محرومين جو جائزو وٺو، پنهنجن غلطين کي سڌاريو، ڀلي ڪيتري به ڪوشش ڪيو پر تعليم کان بغير ڪجهه به نٿا ڪري سگهو. اڄ ڏينهن تائين اسان صرف وڃايو آ، ڪڏهن عقيدن تي ته ڪڏهن جذباتن تي، ڪڏهن غلامي جي زندان ۾ لٽياسين ته ڪڏهن آزادي جي چاهه ۾ لٽياسين. زندگي جي هر موڙ تي اسان کي صرف لٽيو ويو آ. هاڻي ڪجهه حاصل ڪرڻ جي ڪوشش ڪيو. ڪو ليڊر اچي اسان کي حق سچ جو ٻڌائي تڏهن اسين چپ چوريون. اهو غلط آ. پنهنجي علم سان، شعور سان، صحيح غلط جو فيصلو توهان کي پاڻ ڪرڻو آ. انفرادي سوچ مان نڪري اچو، اجتماعي سوچ تي فوڪس ڪيو. معمولي نوڪري وٺڻ لاء وڏيرن جي تابعداري ڪرڻ کان بهتر آ، سڀ دوست گڏجي پنهنجي شهر ۾ لائبريري جو مطالبو ڪيو، تعليم کي سڌارڻ جو مطالبو ڪيو، هر محرومي جو سوال ڪيو. ياد رکو ته جي قسمت هوندي ته وڏيري کان بغير به توهان کي نوڪري ملي ويندي، پر جي نوڪري نه به ملي تڏهن به زندگي گذري ويندي، پر توهان جي ڪوشش سان ٺاهيل لائبريري توهان جي قوم ٺاهيندي، توهان جو ڪردار ٺاهيندي. ادا مفت ۾ ڀلي ڪجهه نه ڪيو، توهان قوم لاء ڪم ڪيو، قوم توهان کي مقصد ڏيندي، رستو ڏيندي، اميد ڏيندي، اهڙو سماج ڏيندي، جنهن ۾ ظلم جا پير بي بنياد هوندا ۽ اکين جي سامهون منزل هوندي.